हरियर हरियर चूड़ी पहननी लाल बनवादार के सैया जी के गोर लगनी चूतू की दबाई के बताओ खिलाड़िया नहीं खिसावत चूड़ी पहने खातिर हम अपना पहन पहन के इतना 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 पहन लेनी खिलानिया का इनकी यादों नहीं खे कि पहने जरा चोरी सावन में बताओ सावन चढ़ा गई भावा के कृपा बन गई छिना लोग तो ना पहन बुझे तो कुंवारे मुझ बुझा कुंवार लेके पहने से तो जल्दी सुहागन हो जैसा और सुहागन पहने से तो जल्दी रान हो जैसा इसमें अपन हरियर हरियर सब कुछ न करब हो एकदम नेल पूरी ज्यादा सुनूंगा तो अब जाके हम तू खब एकदम सावन में मिल जाए कि एकदम हम सावन पर ही एकदम सावन में एकदम हरियर हरियर के उन्होंने खिसावत भुला ना न गइले सब हमर दुकनिया के चाहत एकदम रोड पे एकदम करे के रे माई छिनरी हटा देली सा जाके तू कोना में रह कोना में हो भतर काटू छिना लोगन देख के कितना जरबू ई मोए में के सीट बन हो तोरी माई ए हमार कोची करे के बा हमार तो अपना काम न बा हो का करे के बा अपन ये काम बात दुकान चलते नहीं के मुंह बिदर के घरे पड़ल बमला के तो कुछ सुखाते नहीं के बतावा कितना सुगर सुगर सबका मर जाके दुबई से पटना से लिया तो हरियर हरियर सब कुछ हमरा के ऐसे मिलता हट बहुत सारे के हट अरे बदमाश लागल रे बाप रे बाप ले तनी इतना समोसा चाप लेल बाई के दम अलुए बाहर बात उड़ैबू का हमरा के कहिया तू सर ले पाता तड़ू चल जे कृष्णा डॉक्टर फिरी वो औरी तार गए छोरा दी हां का तार मजनुआ हवन का कृष्णा डॉक्टर अरे ओ हम मजनुआ रहे एगो कथि आल था द पानी चढ़ावे गोरी बमलक संगे न कत चुमना देबू हम कने छुना सुन ल कृष्णा डॉक्टर अपन हद में रह अरे खिलाड़ी खिलाड़ी है क्या सब खेलल खाइल है सास में पहले हमरा के चूड़ी तो द कालिता द अरे रंगल के देती ही कोमत के हमार हो अल्लाह ई ना चाहे का है लाल चाहे ए सुनो बेकारी बनबू का समनवा में देखो झट झट तपल चला देखो चाची माता रंदी इसको तुम लगाओगी छिनार से कंगाल बन जाओगी छिनार रे तोर माई छिनार तो खानदान छिनार हमके काय कर देबी रे सस निकल हमारा अलबनी दे तार का हमारा घर में से निकल घर में से निकल देबू घर में से निकल घर ना है दुकान है आई दुकान है ए ले लो कुछ ले लो देखो चूड़ी पहनबू ना तो तार मरद के छाती पे घास जाम जाई एकदम हरियर हरियर कोठा पर नाचे रहे हो का आई इसमें तो जानते बड़ी सावन में सज सबर के रहना चाहिए ओ हरिहर टिकुलिया हरदार टिकुली सतले बानी यही रे टिकुलिया पर तीन जना के रखले बानी पुलिस दरोगा हवलदार टिकुली सतले बानी पुलिस दरोगा हवलदार टिकुली सतले बानी ना पुलिस ले ना दरोगा ले कुछ ले तोरा मतलब नहीं कि केहू पे हाथ चला देते ही देखो अगर तू माने अरे समतिया कैसे तू ठोक देता रे हम कहल मारता नहीं जाय तो कौन बात देबू कि ना देबू का हमको चूड़ी दो अलता दो चूड़ी है काई पसंद करो लो हम ही कलम ना ले कोई ठीक बा लेकिन लाल चूड़ी दो लाल चूड़ी मांगिया में के संदूरा धोआ जाए लाल पहन ले लो सावन में तो भगवान जी के कहर में कतर से बुते रे है तू तो मार निसा गेल तन धरा तो ना था लगी न कहीं का हां मैं खेलवड़िया के हम जानते न कि जब मर्दाना एगो बैठेला तो हर दूध गो बा दूध के फैक्टरी के करिए मनो करी तो हर दूध गो बा दूध के फैक्टरी के करिए मैं नौकरी तोर बाबू करेन तोर भैया करेन तोर सब खानदान कर दुइए में फैक्टरी तो सब खानदाने कर ली मां फायदा चल हां कोनो गाय हनिका के चार गो हमार हट आय देखे तो बेचे खातिर नाल बेटी के लड़े खातिर ले ले कावना बानल बाप के बिगड़ल बेटी बाड़ी बनल बाप के हां ई मीर बाप के न कहला रे चटर चटर हां चुराई कहलू कहां बारे कोची से मारब थोड़े ना अब बियाह कर छिनरे भाग गइल बे बियाह को किनकर संग सावन में सुहाग रात मना और सावन सुहाग रात मन यही से कनेक्ट बका होई कुल के समझे में नहीं खे आवत हमार
सब दुखवा दली दर भागी सब दुख बतावा है फुलझड़िया सारे। किनारी आई हमारा दुकान पर ना ले सामान ओकर घट रहला तो का हो जमल हमन के दुकान पैसा मान ना रहल हां है टिकुली ना रहल तो का कर टुकुरे काचे कर ह अरे फुलझड़िया कहला कहनिया कि कल जाई बाजार तहरा के दे देब का हो भाई बड़ी भागल हिया बियाह करे खुबे करे से रे बियाह क के सावन में इसके साथ सुहाग रात मनाएगी का हो हमरा भातरा के संगे सुहागरात मनाला हमरा संग का मनाई अबे डीजे माई के खबर डीजे तोहर माई के बजा देबो हारमोनियम लगा के ताल लगा के झनका देबो करा के ए के करा के पागल सन का करवली रे का करवली रे का करल तू दुकान पर माई सब तेरे से फस के हमरा के गाड़ी देता रे माई पैसा कर रखले बानी तो स एजे न रखले वाला हमरा नहीं रखले वाला का कंपटीशन करबो तो हार जीबो हार जीबो तोरे चलते सारा हमर सई को घर आको छिनरी जौन आवत रही से तोरा के रखत चल जैसे उ लगेल बड़ी जना तक कि भगन नेहरू ले आइल बड़ा तोरे मेरा नहीं है ना ई बढ़िया मरद से पालना परल का हार चोरी चल गया बामल हार चोरी चल गया इसका तलाशी लो यही मेरा चोरी किया है इसको तलाशी लो तोहार चोरा के त जना तक कि हम तोर बापा कहां गइल भाई रे गाड़ी और दिन सुहागरात में का हरे का हो मार दो फूट गया मार दो मारा ऐसा कुल के मार फूटी हो फूटी अब हम फोड़ चौथिन भी तलाशी हमरा के चूड़ी देबा हो कि जाई में तलाशी रहे दे कहत ही रहे दे का हो आओ का हो यही तो सब है जब लगावे के लूरे निके त काहे के झमक जा जाए भौजी सदा नहीं खाली का हो हमारा के मरवा मतलब तो ये ना पड़ेला बिना स्तारे वजह से 36 बार फूटल बा हमार 36 बार बुद्धि बा ई लुर बुद्धि बा नमक भात खा ना बा मर बरियार होला का जा अखाड़ा कोले बन जा के दुकान चलावेल बन जा रे तो हे देखो नहीं जका आई में लगा के सब दुखवा दली दर भागी दोनों हाथवा पसारे के तोहर के शिवा जी से मांगी दोनों हाथवा पसारे के तोहर के शिवा जी से मांगी बोला ये चाची दोनों हाथ काले है हां बोला एगो तन चूली दे दे ई बात बा कौन नंबर 32 रबा अरे बाप बड़ा छिनार बिया हो लहंगा उठा के दिखावा चोली खोला के दिखावा आई लहंगा उठा के दिखावा अंदर का फिल्टर दिखावा तनी बबुआ तनी खोल के काहे तरह हाथ टूट गइल बा का ई दुकानदारन के काम है त लाल पियर हरियर है उजर ना ना बड़ा उजर बढ़िया लगेला हो छक्का लगत एकर दुनु गेना होइए नहीं तो कैसे लगे छक्का से का मतलब बा हमनी के धंधा कैला से मतलब बा काहे के सब के देख के चले के बा उजरे बा हो बबुआ कितना ठीक बनी चोली पहने का तो सबक बा रुक पहनाओ तन कर ई नहीं ना अरे हम नहीं पहनाम अरे रहे दिन ओ नीक लग रहा है है के हाजी ई गदिया वाला चोरी हरे ई ललन ताप बा छिना छाप बालू तू ला ए हो बा मैले को गरी बोल्ने बा का कुल बा हां एक झटपट त तुरंत पैक कर दे बड़ा जल्दीबाजी में गाली कमरिया हिलेला कि छतिया डोलेला अरे में ओ कहो गाली ओए बाबू बा के छाता बसाता हो चुप रहो ई कहो ई का ये सारे की ड्रामा करत हस दुकान चलावत हवस की तोर के ड्रामा करत हवस हाय आइला बार के काहे के लिए आई ले जा जरा घर ना भागो मैं भी नाच कदल भी बताओ ओकर दुकान पर कितना लाइन लगा बा जरा तक जैसे टिकट कटता ओ नीक ठीक कहो तोरे सिरनवा सवा किलो झरिया पर तोरा बाप मरत आई आज अरे अरे कर खाते जाता हम इजाजत रहनी इजाजत ना रही तो छिनरी के रखले वाला झड़ एरिया तो जन सामान मन पोछा मारा ले जातो अरे की है बाबू बाप भाई बाप का में लाज लगता तोरा के अरे अब तोरी के इजाजत नहीं रे तो मुंह ढक लखा अब निकला दिला मैं छिनारी के चलते होता तू पतो वाली रे चोल बताबो बहू के सामने चोली देखा था आप
साजन तुमसे प्यार के लड़ाई में टूट गई चूड़िया कलाई में टूट गई चूड़िया कलाई में।